भद्रा ले खरदा है रसी डराम। आजकल के छोड़ी करो कई कांड भद्रा ले खरदा है रसी डराम। सोनम के जैसन दिहन जिंदगी में नागिन इच्छा धारी बाबा। भंडारी बाबा भंडारी बाबा मोगी दिया संस्कारी बाबा। भंडारी बाबा भंडारी बाबा मोगी दिया संस्कारी बाबा। दिहा तू हमरो में हरिया घर परिवार कर फिक्रिया। ऐसन दिहा तू हमरो में हरिया घर परिवार कर फिक्रिया। श्रीकांत रूपेश के जिंदगी बाबा दिहा तू सुधारी बाबा। भंडारी बाबा भंडारी बाबा मोगी दिया संस्कारी बाबा। भंडारी बाबा भंडारी बाबा मोगी दिया संस्कारी बाबा। बरहून रिकॉर्डिंग स्टूडियो गया।